जी, राम राम जी सारयां नै। के कमा रे सो, ठीक ठाक सो सारे मौज जोग में? तो कई दिन हो गए वीडियो गेरी, ब्लॉग बनाई, वीडियो गेरी के वीडियो तो ले आज तो गेरी सै। के तारीख सै आज? 9 तारीख, 9 तारीख सै आज। आज बनाई हो, काल की तो घर तै बना के ले आई थी, वाही गेरी थी काल तो। तो मखा ले कर लिया शुरू काम धाम भी अपना, के मैं वीडियो वीडियो भी बना लिया, मखा बात कर लिया फिर। आज तो 2 मिनट और फिर पाछा शुरू करांगे वीडियो बनानी भी। के कर लिया, के बात कर लिया और के काम कर लिया, जी ए कोनी करदा काम करण नै। ये सातल सै, ये इसी ठुक री सै, बेरा कोनी तो बाइक पाण तै होगी ये इसी, बेरा कोनी उई हो री सै, ये डोड़ डोड़ हो री लागै सै और दर्द होवै सै। क्या तो दुख है बेरा नै। और बस ये आसंग सी भी इसी ए सै, घाट सी है, काम पड़या है सारा। नणद बाई तो काल गई थी, परसों मुड़ो गए थे जणू घरां मुकायण, तो फिर वा काल चली गई। जो भाणजी आ रही थी, वा आज गई सै, तड़कै ही गई थी वा, 10, 10:30 बजे सी गई थी मेरे ख्याल में। बैठा के आया था साहिल उसनै बस स्टैंड पर, बस में बैठा आया था और फिर आगे उसका बाबू पा गया। तो इब फोन आया था उसका, इब बज रहा 1:30, अक मामी पहुंच गई मैं भैणी, भैणी कहूँ सूं, उड़ै हिसार, और मेरा बाबू भी मिल गया, और गाम वाला साधन में बैठ लिए। मखा ठीक हो गया बेटा, पहुंच जाओ अपना आराम तै। क्यों दो तीन से साधन हो गए थे, बैग था, दो थैले थे, तो मखा भाई चालण कोनी, न्यू तो आगे तेरे बाबू नै बुला ले, राड़ तो मखा भाई बैठाया होगा तनै। तो वो गए सारे के काम करांगे, मखा सारा न्यू पड़या है ओला सोला अस्त व्यस्त सा। दूसरा घर में भाई बड्डा हो चाहे बालक हो, कोई भी आके न कोनी बेरा पड़ता हरेक हिसाब किताब का, हरेक बातां का। तो इब अपना हिसाब तो कर लेंगे। इब इतने दिन ताई काम चला दिया, उस दिन जणू तो गई तो थी, खड़े पाए गए थे जब तो सोमवार नै, तो फिर सांझ को उल्टी आ गई थी। फिर इस छोरी की बूझ के नहीं आ रही थी 5-4 दिन खातिर। मखा बेटी और छोड़ देंगे के इतना बूझ ले घरां। नणद कोनी, वा छोटली एक्सपायर हो रही है, 3 साल हो गए। तो या छोरी कुंवारी रह रही सै, वा थी और ब्याह राखी सै, एक छोरा सै नणद का। तो फिर वो न्यू बोले, ठीक, वा बाण की छोरी नै बुला के आ रही थी, या भी घरां। वो तो आया कोनी जा जणू, घर नै एक काम आला हो तो रोटी टुके की समस्या हो जा है। फिर वा न्यू बोली, ठीक सै मौसी, मैं डट जांगी, तू रुक जा इतणै। तो अपना जब छोड़ के उसनै फिर मंगलवार नै सांझ का उल्टी फेर चली गई थी, और ऐतवार की थी सतरमी। तो फिर ऐतवार नै फेर रुक गए, दो बाण तो आ गई थी उदने, मेरे तो बड्डी दो, और दो बड्डी सै, वह रुक रही सै उड़ै ही। मैं फिर वह दो जणू ऐतवार नै आ गई, मैं सोमवार नै आ गई, और जो गुड्डी सै वा आज आ जाएगी मंगलवार नै। और बड्डम बड्डी सै वा देखो, डाटण की तो वो कहवैं थे, डटेगी तो छोड़ेंगे तो, अर ना भाई, वा भी आस का आज। उसनै भी घणे दिन हो गए गई नै, बापड़ी नै पहले हफ्ता सारा हो गया था, पहले भी गई नै, हफ्ता ही हो गया, 15-16 दिन हो गए गई नै। तो कोई न कोई तो आना ही पड़ेगा। तो भाई, न्यू लगी थी वीडियो बनाण तो, मखा रोणा नहीं सै। फिर रोंदड़ी सूं घणी, के करूँ, इसकी आदत लाचार बात सै, कोनी टाल होंदी। जबकि जब एक मैं, एक सारे में बड्डी बाण सै वा, वा सबका ही फैल करे सै, वा सारा ही दिन लागी रहा करे रोण का, तड़कै ही उठदी है लाग जा, दिन में फेर रो पड़े, सिर में दर्द हो जा कसूता करड़ा, और फिर भी रोई जा र बड्डा भाई, वो भी रोवै। तो वही, मखा ले बातां की वीडियो बनाई गेर दिया। फिर मखा काम धाम शुरू करांगे अपना। तो माँ बाप तो किसके रहे सदा, जाएंगे। मार के जी पागल सब है, रोई जाएंगी स्याणी सब है। ठीक रह जा, रो लिया, फिर सिर में दर्द कर लिया, दोनों काम हो जा। फिर गोली लेंदे हांडां। न्यू कह दें के क्यों रोवै सो, बुड्ढा हो रहा था। माँ बाप तो माँ बाप हों सैं। कोटड़ा हो लियो बाळकां खातर तो। अर मैं तो सूं भी सारयां छोटी, एक भाई छोटा था मेरे तै बस, और चार बाहण, और भाई एक जो मेरे तै बड्डा है, ये पांच बाहण भाई छोटे बड्डे सैं, और एक भाई छोटा है मेरे तै, एक में सात बाहण भाई सां, पांच बाहण और दो भाई। तो उनमें किसा का किसा सुभाव, किसा का किसा न्यू चालै है। और फिर माणस की बात याद आण लाग जा, फिर न्यू था, न्यू होया करदा, न्यू करया करदा। तो इसा बाप परमात्मा सब नै मेलो। घणा कामल बोलणा, घणा कामल व्यवहार, घणा हर बात में मतलब सब तै अलग। बहुआं नै बेटे बिना नी बोलदा। हर एक और गाल की भी, घर कुणबा भी की, सब नै बेटा, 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 बाळकां नै तो, बड्ड्यां नै तो, हर बंदे नै मतलब बहुत हिसाब तै कम बोलदा, सुथरा बोलदा। इब ऑपरेशन होया, जब जा रही थी मैं, तो तड़के ही सांझ घूमणा पड़दा। थोड़ा थोड़ा आस्ता आस्ता, महीना का हो गया था जणू जब गई थी, तो फिर भी आस्ता आस्ता ही चाल्या करदी, पाँच चार, 5-10 चक्कर न्यू काट लेंदी। गर्मी घणी होया करदी, तड़के ही सीला सीला काटणे पड़दे, सांझ के फिर दिन छिपण हो जांदा जब, तो बैठ जांदा, बैठ जांदा कि गाल में खाट घाली बैठा रहा करदा। तड़के ही भी, फिर सांझ के छिप्या बाद, छिप दसी फिर घाल लेंदा, छाया हो जांदी जब। तो फिर मैं पाँच चार चक्कर काट लेंदी तो न्यू कहंदा, "ले भाई सेठ।" काट चक्कर, मैं गिणूंगा कितने चक्कर काटेगा। बेटी कह के नहीं बोल्या कद्दे भी, बेटा। बेटा कह के बोलदा सारी बार। मखा अर का कितने काटूं? बोले, "जितने कटैं ना आराम तै, उतने काटणे, फालतू नहीं काटणा है एक भी।" मखा ठीक सै। तो खाट कै धोरै आऊं, जब एक पूरा कर ले, फिर दूसरी साइड चली जाऊं, फिर खाट कै धोरै आऊं, फिर दूसरा पूरा कर ले, न्यू करके एक, दो, 20 हो गए। बस भाई सेठ, फालतू नहीं काटणे, थक जाएगा फिर, थकान बन जाएगी। मखा ठीक सै का, टाल कर दी। तो फिर बाथरूम लैटरिंग गाल में सै, उस पर पैड़ी लाग रही सै दो, तो बाथरूम करण घूमण भाई बड़दी भीतर चढ़ा जांदे भाई, कोई भी होंदा, भाई होंदा, भाभी होंदी, भतीजे भतीजी, हर परिवार, मतलब मैं तो कहूँ परमात्मा सब नै मेलो इसा, इतना अलग सै म्हारा। तो लकड़ न्यू रंदा लखांदा, अक भाई लकड़ियाई के कम्मल, चौतरा सा सब उनका आगे बढ़ाई, तो उस पर खड़ी हो जांदी ना, खड़ी होण नहीं देंदा, उस तै पहल्या रुक्का मारदा सैड़ दे भीतर। अरे आइयो बाळको, तेरी बुआ नै तलै तारियो, आइयो तेरी बुआ नै तलै तारियो। वो हंसदे फिर न्यू कहंदे, "देख दादा नै कितनी सोच सै बुआ की।" हमनै बेरा सै दादा, बुआ भीतर सै तो उसनै भाई आवैगी जब तारां भी, के याद सै म्हारा। मन्नै सोची कदे बाळक सैं भाई, कदे काम लाग रहे हों, कदे ध्यान ना रहवै, तो न्यू बहुत ध्यान राखदा हर एक बात का। घणा चाला। भाणज्यां की बहू, भाणजे जांदे, नए नए जांदे तो फूल बखेरदा, आंदे तो उनकी गाड़ी पर का फूल बखेरदा। ईब कपिल का ब्याह होया जब आसंग कोनी थी घणी सी, खाट पर तै घाट ए उठ्या जाया करदा। तो घरां ए लाग रहे सैं फूल फाल के पौधे से कई, तो उड़ै तै फूल तोड़वाए खड़े पां। न्यू बेरा पट्या के भी बाळक आवैं सैं, अर प्लेट में ले ही बैठ्या दरवाजे में उन फूलां नै तोड़वाई, अर गोज में पीसे घाल रह्या भाई मुँह दिखाई घालण खातर। Our new दरवाजे में तै बाळक बड़े नै, जब न्यू उसमें तै ठा ठा ए न्यू बरसावै बाळकां के ऊपर फूल।